ए हो। हाँ। जरी फटल का गंजिया निकाल के गोदा तो। फटल गंजी काला जी? अरे उनका इनसे बुलाटा आइले हल्दी चढ़ावे के। हाँ जी, तो अभी बुगिया ले जे काई था लेके उखाई एकदम खूब बढ़िया से हल्दी चढ़ी था, खूब पियर पियर सब सेट पहन ले थी मर्दाने मेहरारू बाले बच्चे। अच्छा, तो पियर पियर उ सब ना पहन ले थी, हम अपन बढ़िया कपड़वा काला बर्बाद करे जाऊं? तो तू फटल गंजी पहन के जम हूँ? उ सब न्योता पुरावे आयल थी, हम न्योता ना पुरावे जाई थी, हम हल्दी खेले जाई थी, समझ ल। तो हल्दी खेले जती तो फटल पहन के जती जी, तनी ढंग के पहन के जा। सब कोई कह कहती जी कि फटल का गंजिया पहन के चले। तो सब कोई के कहे के चक्कर में बढ़िया कपड़ा बर्बाद कर दी। ये भगवान। उ सब आयल थी ना पियर पियर पहन के, उ सब के हल्दी अगर गलती से देह पर पड़ती तो उ सब मुंह बनल रहती 76 तरह के। और शाम में उ सब के दवाई चाहिए कि हमरा एलर्जी हो गलो हल्दी से, माथा में भर माथा तेल थोपले रहता।